आप सुन रहे हैं एसके म्यूजिक स्टूडियो उमगांव की प्रस्तुति। हो गई ताज अब डिबिया जराई, हो गई ताज अब डिबिया जराई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। छठी माई के गीतिया उच्चर फर गाई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। फल फूल ठेकुआ से अर्घ सजा के चल दिहली पूजवा माथे दौरा उठा के। फल फूल ठेकुआ से अर्घ सजा के चल दिहली पूजवा माथे दौरा उठा के। कहे अर्घ के बेरी दीनानाथ गोहराई, अर्घ के बेरी दीनानाथ गोहराई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। छठी माई के गीतिया उच्चर फर गाई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। हो गई ताज अब डिबिया जराई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। घरवा से लेके उता 10-20 रुपैया, अशोक संगीत संकी लैले मिठैया। घरवा से लेके उता 10-20 रुपैया, कृष्णा विकास संकी लैले मिठैया। छठी माई के गीतिया मुकेश राजू गाई, छठी माई के गीतिया मुकेश राजू गाई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। छठी माई के गीतिया उच्चर फर गाई, छठी माई के गीतिया उच्चर फर गाई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। हो गई ताज अब डिबिया जराई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। छठी माई के गीतिया उच्चर फर गाई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। हो गई ताज अब डिबिया जराई, हो गई ताज अब डिबिया जराई, पूजवा अर्घ देवे छठ घाट जाई। छठी माई के गीतिया उच्चर फर